संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं हरों मालती निषाद अउ आप सबके स्वागत हे हमर यूट्यूब चैनल मालती निषाद सीजी में। संगवारी हो, आज हरे 27 जनवरी अउ मैं हा हावंव आज, कल के आहन संगवारी हो, हमन हा हावन पठारीडीह में, जो उरला कड़रका के पास जो पठारीडीह हावे ना, उहाँ हावंव। काबर कि ये हा हरे मोर बुआ घर, यानी छोटे बुआ घर हावंव मैं हा। अउ संगवारी हो, कल के आहन ना 26 जनवरी के हमर कार्यक्रम रहिस हावे इही पास, भालेसर में। तो पापा अउ मैं आए हवन। अउ आज के कार्यक्रम हवय 27 जनवरी को, हमर कार्यक्रम हवय दलदल सिवनी रायपुर के पास। तो आज भी हमन दीदी के यहाँ रुके हवन, लेकिन दीदी घर ना जितना झन भी भाभी, भैया, दीदी, फूफा अउ नाना लोग लइका मन सब झन ना टूर में गे हवे हमन ला छोड़ के, एकर सेती छोड़ के काबर कि हमन ला नींद पूरा करना रहिस। ओमन हा आज ना टूर में गे हवय संगवारी हो। पूरा भैया, दीदी, सब्बो झन हा आज टूर में गे हवय। केवल मैं अउ पापा बस घर में हवन, यानी दीदी घर पापा अउ मैं बस हवन। दीदी ह ना रुकहूँ अइसे कहत रहिस, लेकिन मैं कहे हूँ कि जावो, मैं सुतहूँ बस, काबर कि मोला नींद जरूरी हेबे। तो ओकर ले अच्छा ते जा, मैं तो वैसे भी गोठिया भी नहीं सकूँ, काबर कि नींद में हवं, तो मोला नींद बस कंप्लीट करना है। अउ इतना मोर पेपर है ना, 28 तारीख को मोर पेपर हवे, जो मेन पेपर हवे ना बीएड के फर्स्ट सेमेस्टर के, ओकर कल लास्ट पेपर हवे। तो इही डहन ले मैं हा पेपर दिलाए बर जाहूँ। अभी मैं हा हवं दीदी घर, तो दीदी घर से जाहूँ रात में दलदल सिवनी, दलदल सिवनी से प्रोग्राम करके लगभग 1-2 घंटा बस रहूँ मैं हा दलदल सिवनी में। वहाँ से प्रोग्राम करके मैं हा फिर यही आहूँ, ओकर बाद सुबह यहाँ से नहा खोर के भिलाई एमजे कॉलेज में हमर पेपर हावे, तो मैं हा जाहूँ पेपर दिलाए ला। अउ संगवारी हो, दीदी मन हा गे हावे अभी टूर में, तो ओकर मन बर पापा हा देखो रांधत हेबे, ए दे पूरा यहाँ देखो बाजार पापा बस हावे अउ मैं हावन। तो अब मैं हा तो पढ़त रहेंव ना, तो अभी मैं सो के उठे हूँ संगवारी हो। पापा भी मोर साथ कल रात भर जागिस न गा, पूरा रात भर देख देस गा, पूरा रात भर देख दे हे पापा हा। अउ संगे संग मा बुआ भी गे रहिस ना, तो कल एकदम अच्छा लागिस हवे। अउ पापा भी रात भर देखे, बुआ भी रात भर देखे। रात भर देखे के बावजूद आज ओहा पूरा परिवार ट्रिप में गे हे, यानी पूरा टूर में गे हवे। तो मैं कहे हूँ बुआ ला कि जा वो कोनो काल के परिवार परिवार जात हो त अइसे कहिके। त अभी देखो पापा ह ना ये दे साग रांधत हे, भात साग। मतलब दीदी मन ला आवत यहाँ 8 बज जही, जब आही ना तब भैया ह मोला लेगही दलदल सिवनी। तो ओकर सेती पापा ह रांध के रखत हावे। अउ जितना भी साग सब्जी है ना, सब ला बटोर के देखो, उही में मुनगा, भांटा, आलू, मुरई, टमाटर, जो भी साग मिल जाए, सब ला बटोर के रांधत संगवारी हो। काबर कि लोग लइका मन जब आही तब भूखाए आही। अब मोला कहे रहिस रांधबे के, लेकिन मोला पढ़ना भी है ना, तो ओकर सेती मैं ह, तुमन होटल वोटल में खा के आ जाहू, अइसे कि कहे रहों ना, तो पापा ह ले ना, मैं ही रांध देथों कि कब ने रांधत हे। तो आही ना ओमन ह, तो मैं मिलाहूँ आप मन ला, है ना, बुआ से अउ सब लोग लइका मन से। चलो बने रहो संगवारी हो हमर वीडियो में। हाँ चलो आप मन ला ना बुआ घर के सैर करात हों, अभी नया नया बने हे संगवारी हो एकर घर हा। देखो ए दे अभी काम चलत हवे, ए हॉल हरे, एती सीढ़ी हे, अउ ऊपर में अउ ए हवे एक ठो रसोई हे। बाट रेस, ए नी बारेस गा, ए रसोई हरे संगवारी हो, ए दे एक रसोई इहाँ हे, एकर घर तीन रसोई हे ना, सब बर अलग अलग। ए दे एकर टीवी वगैरह के काम अभी चलतेच हे। एक रूम अउ हे, अउ इहाँ एक रूम अउ हे, ए दे एक रसोई हे, फिर अउ रसोई। अउ एती लइका मन ह, रुक दिया जलान दे ददा। संगवारी हो देखो, पापा ह अपन बहिनी मन के मया म रांधत हस न गा। एती लाइट नहीं है का गा? अच्छा हाँ, हाय हाय हाय। का रे गा? काला बरा बचा देस गा? नहीं बचाना का, रांध दे। कुछ नहीं हो, वो सब पोचक जही। पूरा इकट्ठा कर करके रांधा। एला डाल ना मेथी ला। जीरा मत डाल, नहीं जीरा मत डालो, एवरेस्ट मसाला है। एला डाल, एला। मेथी ला। संगवारी हो, अभी बज गे हावय 7:15, अउ 7:15 बज गे तो अभी भी नहीं आहे भैया मन ह। चलो मैं दिखात हों, पापा ह रांधे हे साग, तेला दिखात हों। पापा खोज खोज के साग और भात रांधत हे। अब आप मन मोला कहू कि ते काबर नी रांधत हस कहिके, त मैं जानबूझ के नी रांधत हूँ, काबर कि पापा के हाथ के खाना है। ये देखो, आलू मुनगा, उही में मुरई, अउ काहे भांटा, अउ सेमी, सेमी तिहार, अउ अतना बड़ में एदे रांधत हन संगवारी हो भात। कई दिखत गा साग ह गा, एकदम मस्त दिखत, कई मिठाय होही सही। आज तोर हाथ से खवाबे पूरा भाभी मन ला। आई? वो सब पता लगही कि हम याद है। भात अच्छा है। यो हमर दीदी आगे दे। देखो सब झन घूम के आगे। कहाँ कहाँ घूमे बता? ए रात भर जागे हे, रात भर जागे के बावजूद पूरा दिन भर घूम दिस। कहाँ कहाँ घूमे सो बता? पहले गए हन रतनपुर। रतनपुर ओला बंद करो। गए हन, रतनपुर के बाद चल देन हमन हा कहाँ? चतुरगढ़। चतुरगढ़ में महिषासुर मर्दिनी देखे हन, ओकर बाद गुफा शंकर देखे हन। वापसी में फिर भैरव बाबा के दर्शन करके वापस आए हन। अउ कैसे लागत हे अनुभव बता? एकर तो माँ के हालत खराब हो गए हुआ के। मोर चैनल में वीडियो डाल दूँ मैं, हाँ, आप मन देख सकत हो। का चैनल में? छत्तीसगढ़िया डी सीरीज। अच्छा, नया, हाँ, हे करे ना। पुराना है। पुराना अच्छा रे हो। अब ये दे बड़े भैया हरे संगवारी हो हा। जय जोहार भैया। अउ वो भाभी हरे, बड़े भाभी। अउ ए हा, ए बाबू, छोटे भैया के बेटा। अउ हमर फूफा। अउ तेला, एला जानथे भैया छरे तेला। अउ छोटे भाभी कहाँ हे? हाँ, दे। अगर मैं जाते तो मोर हालत पूरा खराब। चलो, चलो, चलो। एना चाइनीज असन दिखत हे। आओ, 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 आओ। लेवो, लेवो, लेवो। ओ, मम्मी वाला आ गया। त संगवारी हो, अभी मैं हा आगे हवं प्रोग्राम दे बर दलदल सिवनी में, अउ हमन मन के प्रोग्राम जो है वो 12:30 बजे असन चालू होइस हे, काबर कि ग्रीन रूम हा तैयार नइ होय रिहिस हवे। अउ मैं हा लगभग 4 बजे असन बस तक रहे हव, ओकर बाद 4 बजे घर वापस आ गेंव, भैया मन साथ गे रहे हवं, तो भैया मन साथ मैं हा घर वापस आ गेंव। आप मन बहुत झन मन पूछेव ना कि दीदी ते जल्दी काबर चल देस कहिके, तो कारण इही हे संगवारी हो कि सुबह कन मोर रिहिस हवे पेपर, मोला जाना रिहिस हवे दुर्ग में, तो ओकर सेती मैं हा जल्दी घर आ गेंव।